ओ सचिव साहब ओ हेने सुनु। नमस्कार मेयर साहब, कहू ना कथी बा? हई कथी के हेतना बिल लेके जाइत बाड़ी? ननु मेयर साहब, एगो मोटरसाइकिल बनल है आ कुछ खर्चा पानी के बिल है। देखाओ तो हमरा कथी के बिल बा। हाँ देखू ना। मोटरसाइकिल मरम्मत को बिल, वाइजर बदले को 2000, हेडलाइट को 2000, चेन स्प्रैकेट को 5000, इंजन बनाए को 12000, क्लच प्लेट डाले को 3000, जाला वापत मिस्त्रियों को 3000, जामा 27000। ये तो कमे भइला मेयर साहब, अभी और काम करावे के बाकी है बा। इतना बनावे से अच्छा रहलक ह कि एगो नया मोटरसाइकिले कीन के बिल पेश कर देती हो जाए। भरखर नु पढ़ू किना के मोटरसाइकिल अपने के दिया रहे, सालों न लागल आ इंजन भी खुल गया आ दुनिया भर के ही मरम्मत भी करा लेली। मेयर साहब, आर्थिक वर्ष के अंतिम बा तो सोचली है कुछ बिल पेश करके तैका पैसा निकाल लू। नगर पालिका तो समुद्रे बा, उनमें से 2-4 बाल्टी पानी निकाल जाई तो का हो जाई? हाई बाकी 4 गो बिल कथी के बा तैका इहो हम देखू। हाँ देखू ना मेयर साहब, सब यही में स्पष्ट लिखल बा। बिल नंबर 1 नाश्ता 100 वटा 15000, रेड बुल 50 वटा 4000, जामा 19000। बिल नंबर 2 खाना 60 वटा 12000, चिया 4 से कप 6000, जामा 18000। अच्छा। बिल नंबर 3 पानी 50 कार्टून 7500, बादाम जूस 100 गो 11000, जामा 18500। बिल नंबर 4 खसी को कटिया 20 प्लेट 12000, खसी को सेकुआ 20 प्लेट 6000, जामा 18000 आ कुल जामा 73500। ये सब कथी बा सचिव साहेब? अपने सब घूमे आइले आ स्वागत ला सेवा सत्कार करी ले, ओकरे बिल बा जाई तारी पेश करे। ओ सचिव साहब, अपने दक्षिण मुहे घूमल बाड़ी आ साफ साफ क्रिया खा के कहू तो कहिया हम अपने लंग आके रेड बुल पीले बाड़ी या कई कटिया के बिल देखो तारी कटिया हम कहिया खले बाड़ी अपने लंग? हम तो कहत रही है कि एगो हम ही घूसखोर बाड़ी, लेकिन अपनहु भारी घूसखोर निकल गेली, लुटेरा निकल गेली। लोग खाली हमरा के कहले कि भ्रष्टाचारी बा लुटेरा बा, हमरा से तो बेसी अपने लुटई तारी।